पहिरियां असांजे कादर नगर में जेको पुलिस जी कार थी उहो सब इंस्पेक्टर अलाउद्दीन शर ऐं शफ़ीक मीरानी असगर मक्सी 2-3 सिपाही पुलिस अहलकार आहे। असांजे यूसी जो अॻुवाण कादर नगर हिकिड़ो लीज़ ॻोठ आहे, तक़रीबन 20-25 सालनि खां वठी उते घटि में घटि 3000 घर आबाद आहिनि। त हाणे उते जेकॾहिं गैर क़ानूनी को ॻोठ ठहे थो अफ़गानी बंगाली बिहालियुनि जो, त उहो सरपरस्त पुलिस ई करे पियो। हाणे जिथे निज सिंधी ॻोठ आबाद आहिनि त उते DC न हुजे, रेवेन्यू जो को अमलदार न हुजे, हद जो SHO जो को पंहिंजो पुलिस ऑफिसर उते वञी उन घरनि में दाख़िल थिए, उन्हनि जूं दीवारूं ठाहे। इहो मां सम्झां कानून बि उन्हनि खे इजाज़त नथो ॾिए ऐं कानून जो इहो रिट बि कोन्हे त आम थाणेदार को पुलिस वारो वञी कंहिं सिंधी माण्हू खे गिरफ़्तार करे उन ते FIR दाख़िल करे या उन जे जेब खे तलाशी ॾेई उन जे खीसे मां बिलाकनि ऐं सिमटनि जा पैसा कढी फुर करे। को पुलिस तव्हांजे कराची जे अंदरि ख़ासि करे सिंधी ॻोठनि जे अंदरि भत्तो जेको मुक़ररु करे छॾियो आहे, त पंहिंजे इन भत्ताखोर पुलिसनि खे जेको आहे पुलिस अहलकारनि खे लगाम ॾियो। अहिड़े तरीक़े जो जेकॾहिं रद्द अमल कंदा त पोइ तरक़ी पसंद पार्टी जा साथी असां पंहिंजे सिंधी ॻोठनि जा मुहाफ़िज़ थी करे, सिंधी माण्हुनि जा मुहाफ़िज़ थी करे असां एहतजाज कंदासीं।